एह् जेह् महाराज, माड़े चौंके च अ'ऊं तुं'दा सभनें दा मता-मता मल्हार करनी आं। ते माड़े चौंके च अज्ज बना दी ऐ जम्मुआ दी मश्हूर चाट धूनी किंब। दिक्खने आस्तै एह् कोल गै न सेही होआ दे, पर मेरा हत्थ गै निं ऐ पुज्जा दा उत्थूं तक। डांग लैनी पौनी ऐ, डांग। किंब ते इन्ना सोआदला होंदा ऐ कि एह्दा नांऽ सुनदे गै मुंहा च पानी आई जंदा ते जीभ चटकारे लेई पौंदी ऐ लैन। पर एह्दी तसीर बड़ी ठंडी होंदी ऐ, तां करियै इसी धुप्पा बेहियै गै खाना चाहिदा, नेईं ते ढिड्ड पीड़ बी होई जंदी ऐ। ते तरकालें बेल्लै ते इसी खाना गै निं चाहिदा कदें बी। ते किंब बनाने आस्तै सारें कोला पैह्लें अस ब्यूने आह्ला मसाला त्यार करी लैन्ने आं। इक कौली सैल्ला ब्यून धोइयै बरीक बरीक कट्टे दा, दो त्रै सैल्लियां मर्चां कट्टी दियां, अद्धा चिमचा सौंचल लून, अद्धा चिमचा गै लून ते 2 चिमचे खंड। खंडू जगह भाएं तुस शक्कर जां गुड़ बी पाई सकदे ओ, अपना अपना सोआद ऐ। ते 1 चिमचा तिल, चिट्टे तिल। एह् सब किश पाइयै ते असें मसाला कूंडे डंडे च कुट्टी लैना। इसी तुस मिक्सी च बी कुट्टी सकदे ओ मसाले गी, पर कूंडे डंडे च कुट्टने दा ना एह्दा अपना गै मजा ऐ। जेल्लै एह्दे च एह् खंड, जेल्लै अस कुट्टने आं ते खंड इ'यां क्रिच क्रिच करदी नी, ते बड़ी गै शैल लगदी ऐ। एह् जेह्का डंडा ना, जेह्दे कन्नै मसाला कुट्टा दी में, एह् तिंबरुआ दा डंडा ऐ। ते तिंबरू कन्नै कुट्टे दा मसाला ना बड़ा नरोआ होंदा ऐ। तिंबरू दी चटनी बी बनदी ऐ। तिंबरू दी चटनी बड़ी शैल होंदी ऐ। तिंबरू रक्त चुंदा। मसाला साढ़ा भ्योई गेआ ते हून असें एह्दे च खोड़े दी गिरी पानी ऐ। त्रै चार खोड़ बथ्हेरे। एह् खोड़े दी गिरी असें बाद चों तां करियै पाई ऐ कि भई एह् तौले गै भ्योई जंदी ऐ। ते कन्नै इसी असें मता बी निं जैदा बरीक करना होंदा, इसी थोह्ड़ा दरदरा गै रक्खना होंदा। की के पैह्लें मसाले कन्नै इसी पाई ओड़ो ते फिर एह्दे बिच्च इ'यां पेस्ट जन बनी जंदी ते कन्नै मसाले दा रंग बी बदलोई जंदा। मसाला हून साढ़ा भ्योइयै त्यार होई गेआ। ते हून चलने आं अस किंब आह्ले पास्सै। किंब असें धोइयै ते एह्दा सिक्कड़ा असें तुआरी लैना। कनेहा शैल किंब ऐ, दिक्खो हां, ताजा। किंब बड़ा गै दुर्लभ फल ऐ। एह् जम्मुऐ च ते हिमाचलै च पाया जंदा ऐ। ते हिमाचलै दे लोक इसी दड़ुंज जां गोड़ा खट्टा बी आखदे न। एह्दा सिक्कड़ा तुआरियै ते इसी बश्कारा चीरियै ते असें एह्दे दो टुकड़े करी लैने न। एह् दिक्खो हां, किन्ना शैल मुट्टा एह्दा गद्दा ऐ। हून असें एह्दा खट्टा नचोड़ी लैना। इं'दा सारा गै रस असें हून नचोड़ी ओड़ना। इक गलासा च ना लून रक्खे दा पाइयै में कोई अद्धा चिमचा हारा, जेह्दे च रस नचोड़ा दी आं। कि भई जे लून निं ना पाए दा होऐ ते एह् रस जेह्ड़ा ऐ कड़ांगा होई जंदा, फिर कुसै कम्मा दा निं रौंह्दा ऐ। ते नेईं ते इसी म्हीना भर भाएं तुस फ्रिज्जै च रक्खी ओड़ो, ते कोई दाल बनानी होऐ, जि'यां कुल्थें दी दाल, मसरें दी दाल होई, जां कोई सब्जी होऐ ओह्दे च पाना होऐ खट्टा, ते एह् रस अस उस असें इसी ब्यूह्ने आह्ले मसाले च रलाई ओड़ना। इसी कुंडे च गै रलाई लैना असें। ते रलाइयै ते कुंडे च गै असें इसी धूनी लाई ओड़नी। इसी रलाइयै ते एह्दे बिच्च बश्कार ना इक इत्थै निक्का हारा गत्त बनाई ओड़ना कोला पाने आस्तै। हून धूनी लाने आस्तै कोला असें गैसा पर भखाई लैना। धूनी लाने कन्नै किंबा दी तसीर बदलोई जंदी। पैह्ले किंबा गी असें कुंडे च गै धूनी लाई लेई ही, हून जेह्ड़ा किंब बनाना, इसी असें पतीले च धूनी लानी ऐ। केईं बारी असें मते किंब बनाने पेई जंदे ते फ्ही कुंडे च ते पूरे निं औंदे ते उ'नेंगी असें पतीले च धूनी लानी होंदी। ते ओह् तां करियै हून अस दूआ किंब बनान लगे आं ते इसी पतीले च धूनी लाइयै दस्सनी में तुसेंगी, ते पतीले च कि'यां धूनी लगदी ऐ। जेह्ड़ी असें पैह्लें धूनी लाई ना कुंडे च, ओह् कोला असें डायरैक्ट कुंडे च रक्खेआ हा, पर ओह् बी असें कौली च पाइयै कोला, फिर ओह्दे पर तेल पाया सरेआं दा, ते फ्ही उसी रक्खेआ हा कुंडे च। ते केईं लोक ते डायरैक्ट गै कोला जेह्ड़ा ओह् कुंडे च रक्खी ओड़दे ते उप्परा तेल पाई ओड़दे। ओह्दे च केह् होंदा फ्ही, फिर ओह् तेल जेह्ड़ा केईं बारी ना मता पेई जंदा बिच्च, ते ओह् किंबा च तेल रची जंदा। ओह् कुछ सोआद केईं बारी केइयें गी औंदा, केइयें गी ओह्दा सोआद नेईं औंदा। तां करियै ओह् कोला असें पैह्लें कौली च रक्खेआ, फिर ओह्दे च तेल पाया। जेल्लै धुआं निकलेआ ते असें उसी फटाफट कुंडे च पाइयै बस लग्गी धूनी। हून असें ढक्कन पुट्टेआ दा, एह् दिक्खो किन्ना शैल धूनी लग्गी दी इसी। हून कौली असें कड्ढी ओड़नी बाह्र ते एह् साढ़ा धूनी किंब त्यार होई गेआ। ते इ'यां गै तुस ब्याह् कारज आस्तै मते किंब बनाई सकदे ओ। एह् थोह्ड़ा सुक्का सुक्का सेही होआ, थोह्ड़ा एह्दे च रस्सा पाई लैन्ने आं होर। ते एह् हून शैल खट्टा बी होई गेआ तेज। असें ते दो दो धूनियां लाई ओड़ियां मड़ो। हून तुस बी धूनी किंब बनाओ ते खाओ ते कन्नै चटकारे लाओ। माड़ी वीडियो दिक्खने दा तुं'दा मता मता धन्नवाद। ते माड़ी वीडियो तुसेंगी कनेही लग्गी? जेकर शैल लग्गी ते लाइक ते शेयर करना निं भुल्लेओ। जै डुग्गर, जै मां डोगरी।